आम में चारों धाम के द आम लेला, आम आम लेला हे भैया दीदी, पकल पकल पियर पियर एकदम रास्ते के माल सस्ते में आवे हे, लेला लेला। बुढ़वा खाए जवान हो जाए, लइकन खाए सयान हो जाए। आवे हे दीदी, पकल कच्चा दोनों है। हमार आम के अचार बना के मरद मेहरारू बैठ के खैबा त बनैले रहतो प्यार, कभी ना होतो एकरार। आवे हे दीदी, लेला लेला। ओ आंबली, का होलवा? इधर आइए ता और थोड़ा सा चिखाइए ता, खट्टा माल है कि मीठा माल है कि बस योटा है। आवा ही बा। कहाँ है तो हर गाँव, कहाँ के तो हर नाम, कैसे किलो बेच तारू ये गोरिया, बोला पकल पकल आम। कैसे बोला लगे छछूंदर के फिर निकाल देंगे, रखिए कि ना रखिए? अच्छा रखाइए। अरे आइए आइए, सब यहाँ माल बिक जाएगा। आवा ही और रखे दा पहले। अच्छा आवा आवा, इसे रखा रखा ना जाने पड़ी रखा। अच्छा ये बड़का अम्मा कैसे? 20 रुपये। और ये छोटका? ये भी 20 रुपये। है। और ये पकल का? वो भी 20 रुपये। और हरियर का? वो भी 20 रुपये। तोरा आम में चारों धाम के दर्शन करबौगे। ए मैडम, सब एक ही रेट अब एक ही दाम के है, एक दाम के बोर्ड मारल है ये ना। आपका सामान बढ़ा गया है, ज़्यादा लेके जाइए, डेट फेल हो गया है, नहीं लेंगे हम। लेवे के माने ना हले के तो हमार माले बुढ़ा गेले, रुका के खाली टाइम पास करा देले। यही के चलते हम सोना दीदी ना रुकाइए, एकदम जबरदस्ती रुकावित रहा थी।